छोरी हटे, हटे, छोरी, छोरी। तन्नै नी बेरा, गाड़ी आण लाग रही है। कदे सिर के ऊपर आ ली तो, मैं थी तो बच गई। के बात है? घर तै फालतू है के? क्यों बचाई फिर? मर जाण देती ना, कम से कम सुख तै मौत तो नसीब हो जाती। मतलब? बेटी फालतू हो जाया करे, चाहे वे किसे घर में हो, चाहे बेटी रूप में, चाहे बहू रूप में। तो बावली बेटी, मरणा कोई सलूशन थोड़ी ना है। मर के के साबित करणा चाहवै है? अरे हिम्मत है तो जी के दिखा ना। कोन्या मेरे में जीण की हिम्मत। एक बात बता ले, घर बार परिवार मेरा है कोना। दिन के बसेरे में तो फिर भी गुजारा हो जाए, पर तू समझे, बेटी का कोई कोना। मेरी न्यू रोडां पे दुर्गति होगी। इसतै आच्छी तो मैं मर जा किसे साधन तळै आके। चुप हो जा। कौन है आज के टाइम पे किसी लुगाई का जिसका आगे पाछे किमे ना हो? तू मेरी बात सुन। देख, मैं तेरी माँ तो कोन्या, पर तेरी माँ जिसी सूं ना। न्यू कह्या करैं, अक कोई भी हो, जो अपणा सा लागे ना, वो अपणा ही हो है। तू मेरे घरां चाल, मैं तेरे पै एहसान ना करती। देख, मेरे बेटी कोन्या, अर तन्नै सहारे की जरूरत सै, तो तू मेरी बेटी बण। मन्नै कोना जरूरत किसे के सहारे की। बेटी कोई किसे ना बणावे, ये सब कहण की बात हो। ठग्या जाया करे छोरियां नै बेटी बणाण के नाम पे। मन्नै किते कोन जाणा। देख, एक बात बताऊं, बहुत बढ़िया परिवार तै हूँ। मेरे घर में जितने भी आदमी हैं ना, आदमी के, जितने भी इंसान रहवैं हैं ना, सारे बहुत अच्छे हैं। मेरे ऊपर कोई उंगली ना ठावै, सारे कहे मानै हैं। अर मैं तन्नै अपणे दम पे ले जाऊँ। एक बार भरोसा करके तो देख, पांचूं आंगली भी एक सी ना होती, पर हाथ में गेल्यां रहैं ना, तू एक बार विश्वास करके देख। तन्नै एक दिन में, दो दिन में अगर नहीं अच्छा लागे, तो तू कहेगी ना, मैं तन्नै उड़ै छोड़ आऊंगी, अपणे हाथां तै छोड़ आऊंगी। और बोल। मेरे धोरै तो किते जाण नै जगह भी कोनी। बस न्यू समझ ले, ऊपरले नै गेर दी अर धरती नै ओट ली। ए माँ कह के तो देख, तेरा भी पेटा भरै अर मेरा भी भरै। रो ना, बावली बेटी, न्यू नहीं मरया करते। चल, घरां चलांगे। लाकड़ी लेके जाणी थी मन्नै, तन्नै मेरी लाकड़ी भी छुटवा दी। हंस दे। आजा, फिर लेके जाएंगे। चिंता ना कर, मैं हूं ना। माँ, या कौन है? या सै तेरी नणंद। मेरी नणद? मन्नै तो आज तै पहले ना देखी या। तो बेटी आज देख ले, और आज के पाछै इस घर में रहेगी, रोज देखिए। माँ, दिमाग तो ठीक होगा थारा। सुणो हो के? आइए वो बाहर नै। क्या हो गया? देख ले माँ के काम। बेरा ना कौन है, न्यू कहती नणद है, इस घर में रहेगी या। के कहण लग रही माँ या? ठीक है बेटा, या छोरी गाड़ी आगे तै बचाई है। हैं, फिर बचाई है तो भी इसनै घर ना रखेगी तू, हैं? ना इसका माँ, ना इसका बाप। तो माँ एक काम कर, अनाथ आश्रम खोल ले, ठीक सै? तो इसमें अनाथ आश्रम की के बात होगी? बाळक सै, छोरी की जात सै, रात सै, बरात सै, रोडां पै हांडेगी के? तम समझाओ, मैं समझाऊं फिर माँ नै। न्यू किसी नै भी घरां ठा ले के माँ तू? कित तै ल्याई इसनै, सै कौन या? किमे इसका घर बार का किमे बेरा सै के ना, वो ठा कै घर नै ल्या बाड़ी। ना, ना, इन चीजां का थोड़ी बेरा माँ नै। बहू किसन ठा कै नै ल्याई आड़ै, क्या खातर मरै थी, बूझ तो ले एक बार इस पै। बेटा, कोई न्यू मरण ना जानता, कोई ना कोई तो कहाणी हो रही है इस गेल्यां। अर एकली बेटी की जात, ये तू अपणे तै अंदाजा लगा ले, जा अपणी बेटी हो। किमे कोनी माँ, बहका ली होगी तू इसनै, मन्नै बेरा है जिसा तेरे में दिमाग। अरे इसनै कुछ ना कही। तो कती ए जमा सिर पर तै खेल गए। अरे देश मरै न्यू तो तू देश नै लिया बाबू, के बात करण लग रही है माँ? माँ सही कहे, गलत के कहे, बेरा तो हो किमे थोड़ा बहुत है। हाँ तो बूझ लिए ना, आड़ै रहोगी, आराम तै बैठ के बूझ लिए। माँ जी, मैं चली जाऊँ। आजकल माँ किसे कोई भरोसा कोनी, ठीक सै? भरोसा तो बेटी तेरे पे भी कोन्या। तू भी बिराणे घर तै आ रही है। अरे के बेरा घर देखण आई हो, सांग कर दे, अपने यारां धोरै फोन लूट ले जाए सब किमे। बेरा पाटा है। जुबान संभाल के बात कर। बेबे का मतलब जाणै के हो है? मेरी कोन लागदी किमे भी या। अर मन्नै नू बता नै, इस बरगी घणी ए मरती पाऊंगी, अनाथ आश्रम खोल ले, उरै सारियां नै ल्या उरै घर नै। अर तन्नै नू बेरा आजकल जमाना के सै, मिनट दो लाओ घर नै खाली करते आणी, नू ए आओ मासूम चेहरे लेके। बोलिए ना, ये मेरी सुणो, मैं बेटी बणा के ल्याई हूँ, तमनै कुछ नी बणाणी ना, तन्नै बाहण नी बणाणी, तन्नै नणद नी माननी, इसनै बेटी नी माननी, कोई दिक्कत कोनी, मैं राखूंगी, सारे रिश्ते मेरी गेल्या निभाओगी, बस बात खत्म। अर आज पाछै इस बारे में कोई बात नहीं होणी चाहिए। माँ। हाँ, शीला, दिमाग तै सोच एक बारी, यूं खामखां तू तो बेरा नी बावली बातां में फंस रही है। अरे यूं भी कदे होया करे। सोचा भाई या, इसनै बेरा उस दिन पाटा जी, सब क्या लूट के चली जाएंगे उरै तै। मेरे तै रिश्ता राखो ना, तो रिश्ता इससे भी राखणा पड़ेगा। आजा बेटी। माँ, पागल हो रही के माँ तू? किसी अड्डी बात ससुराल जाण का के दिमाग चल रहा है। सुणै के? हाँ। कड़ै उलझा राख्या है, आड़ै टिकण ना पाया तन्नै। तार हट गया, तार लगा के आऊं। हाँ, तो मेरी बात सुण लो पहले, तार पाछै लगा लियो। के हो गया? आड़ै खड़े हो एक बार। के सै? के बात? थारे मुंह में जबान जुबान किमे कोनी के, अक दिमाग ना है? पहली बात तो आराम तै बोल, अर फिर बात बता, बात के सै? अरे बात का थमनै कोनी बेरा के, सारी बात मैं ही बताऊं? मैं बता, बेरा कोनी कित की के है। माँ घर नै ल्याई इसनै, घर नै रहण जोगी के वा? कितनी तो बड्डी मांग भर रही थी वा, अर कितना कितना चूड़ा पहर रही है। के बात, आगे पीछे किमे ना है के इसके? तू मेरे तै कहण लाग रही, मैं उड़ै ए था, बाबू तै भी कही थी, माँ तै भी कही थी, पर कोनी पल्लै पड़दी उनकै। इसा कौन सा घर है जड़ै छोरा की ना चालदी हो आज के टाइम में? थम कहो ना मुंह फोड़ के, सागी बाहर जा रहा घर तै। लेकिन एक बात सुण लो, जै मन्नै उसके आगे पीछे ताई दिख गए किते, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। पहली बात तो ये आंगली तलै नै कर, ठीक सै? अर बोलण के लाग रही सै, मैं क्यों पीछे पड़ूंगा उसके? आजकल की छोरियां का किमे बेरा ना पाटै। मन्नै बेरा सै आजकल की छोरियां का, ठीक सै? किमे कोन बेरा थमनै, थमनै बेरा बस मेरा दिमाग खाण का। तेरै ऐसा धोल मारूंगा किते पड़ी पावैगी, बातां नै कित की कित ले जाण लाग रही सै। अरे इस बात नै रो ले नै पहली, वो अपणा घर नै के करै सै, ले उसकै पीछे ना हांडियो, इस बात पर ध्यान कोन लगांदी, वा घर तै कूकर काढणी सै। मन्नै बेरा है, इसी छोरियां के मकसद होया करै के नी। मकसद हो रहा सै, मकसद माँ। पीहर नै ससुराल नै किमे कोनी, घर कुणबा, के सुथरी रही बता। मन्नै बेरा है किमे न किमे बात सै, जिब आई वा इस घर में। सब किमे सै, ठीक है, जाण मंगदी हो रही है, के बेरा के करके आई सै। अरे मन्नै तो नू शक हो के तम जाणदे हो इसनै। तेरै मुंह पे मारूंगा, आडी बात करवा ले, तेरे पै कितनी है, बोले जाण दोगे। हाँ, मन्नै कही थी, मखा गाड़ी के तलै आ जाइए, उड़ै मेरी माँ पावैगी, वा तन्नै बचा लेगी, फिर घर नै ले आवैगी, पर आप घर नै नैन मटके करया करांगे। तेरा दिमाग सै के सै, ओळे कामां में बड़ा चालै तेरा, सोळे कामां में कोन चालै इतना दिमाग है। बात सुण ले श्याणा, मन्नै वा लुगाई आंखां देखी अच्छी ना लागदी, पाछै तेरा हिसाब लगा ली, तन्नै के करणा के नी। अर जै तड़कै नै किमे बात होगी ना, तो मेरे तै बुरी मत ना जाणिए। ठीक सै। के ठीक सै? ठीक सै तो कह दियो, और के करूं इब? एफिडेविट पे साइन करूं के? मैं बस तार लगा आऊं, लाइट कोनी। मेरी किसे बात पर गौर ना करें। पर तेरे मन में के सै? हमनै शांति जीण देगा, कोन जीण दे? मैं क्या आंख में आंगली मारूं बाबू? बोलण का लक्षण देख ले, जणू किसे यार वास्ते बतलाओ सै। तो ठीक कहूँ, 2-4 घंटे खातर घर नै आऊँ, उसमें भी नुए कलह राखो तम। हाँ, तो मैं नुए तो कहूँ सूं, तू करण के जा, बाहर नै के कमा के ल्यावै इसा? कमाऊँ तो सूं ए बाबू, तमनै ना दिखै वा अलग बात सै, मेरा खर्चा तो काढूं ना मैं। तो मन्नै नू बता तू, तेरा खर्चा चल रहा, काम चल गया, हैं? अर ये रोज लोग टोकण लाग रहे, वो अच्छी बात सै के? नशे भी लग गया करण कर लिया। कौन मेरा साला तमनै बहकाए दे, बेरा ए नहीं। तमनै तो गर्व होणा चाहिए, अक थारा छोरा बाहर जाए कमाण लाग रहा है। हाँ, गर्व इस बात का होणा चाहिए ना, बाहर जाकर नशे करण लग गया, ऐल बेला में पड़ण लग गया, मन में आवै जिब घर नै आवै सै, मन में आवै जिब अपणे बाहर नै, यो ए कमावै सै। फेर वाए बात आगी बाबू, मैं नू कहूँ मैं कोनी करदा नशे, तम आ रहे हो औरां के सिखाइयां में, अर मन्नै जब भी मैं घर नै कोनी बड़दा। हाँ, या औरां की सीख सीख के मेरे बाल धोले हो रहे सै। मन्नै के जमाना देख्या सै, अक माणस देखे सै। तू मन्नै कहण लग रहा बाबू, माँ नै कोनी कहंदा, वा टिंगरी कौन बिठा राखी घर नै, उन्नै काढ दे तो दिखा। तेरी ए माँ सै वा, वा के घटै सै? तमनै दोनों ने ठेका ले लिया घर नै उजाड़न का, कोई सा कोनी टिको। माँ के गैल मन्नै ना घसीटै बाबू, मैं तो ठीक ए करूँ हूँ, माँ का छो मेरे ऊपर ना तारै। हाँ, बेरा है जी साहब, ठीक सै। इतना बाबू का होटल चालै है ना, इतना करने किमे भी बराबर की बाजू सै। जिस दिन मन्नै पां पसार दिए, उस दिन भींत में सिर मार मार के रोवैगा, अक बाबू ठीक कह्या करता। बाबू, या तो सदा की चली आई। दो भाई हैं तो बंटवारा भी होगा और बराबर होगा, ठीक है, लेकिन ना मैं उस पे एक अठन्नी मांगदा, ना वो मेरे पे मांगदा, फिर रोला क्यां नै माचना है? वो तो मैं दिखा दूंगा बेटा, डट जा, जिंदा रहा तो। ठीक है, अपने लक्षण सुधार ले, किमे ना धरया सै इनमें। ठीक सै बाबू। ठीक सै बाबू। 2 घंटे आऊं, 1.5 घंटा तम इस लेक्चर में काढ दो मेरा। हाँ, मेरी तो बात ही कड़े लागेंगी थमने। कोई सन बोल के देख ले, वो सिर पै आवै सै कि अरे इनका पाथल है। तो कति साफ करने पड़ेंगे झाड़ू गेल्या। देख कितने कीड़े चाल रहे हैं। या बहू है ना, इसकी कितनी कह ले, सुनती कोन्या। देखिए बता क्यूकर डांगर खांगे सैनी। माँ। हाँ। क्यों दुखी हो रही तू? ले मैं कर दूंगी वो काम तो, जा तू आराम कर ले। बावली है के तू? मेहमान कदे काम करया करे? अरे माँ, कदे तो तू कालजे के ला के न्यू कहवे है अक तू बेटी है मेरी। अरे, ये मेहमान कर दी एक पल में। ये तो मैं तेरे मुंह तै सुनना चाहूँ थी। मन्ने तो ऊँ कही थी, मैं कहा देखा मन्ने माँ मानना है कि ना मानती। क्यों मन लेवे है मेरा, तेरे सिवा के कोई है मेरा? चिंता ना करे, काम भी बताऊंगी और सारे काम होंगे। सहज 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 कोई भी काम करे ना बेटी, उसमें टेम लागे है। इब ये हैं, इब ये तन्ने अपना ना रहे, तो इनकी सोच में भी फर्क ल्याण में घणा ही टाइम लाग जाएगा। मैं पूरी कोशिश करूंगी माँ, कि मैं ना चाहती मेरे कारण तन्ने दुख होवे। अर मन्ने देख्या है, जब ये मन्ने कुछ भी कहवे है ना, मेरे तै घणी दुखी तू होवे। कोई दिक्कत कोनी, मेरे दुख सुख ना छोड़ तू, बस तू राजी रहनी चाहिए। मैं जब तन्ने ल्याई ना, और जो वादा करया था, अक तन्ने कोई दुख ना होने द्यूं, वो मैं भूली ना हूँ, मेरा याद है। भरोसा है माँ मन्ने, क्योंकि भगवान ने माँ चीज बनाई इसी है, जिस भी बालक ने अपने आंचल में ले ले है ना, उस खातर दुनिया ते लड़ जाए। और जब मेरी माँ भी जिंदा होंदी, तो शायद मैं इतनी थोड़ी दुख पांदी, लोग मेरे भरोसे का इतना फायदा थोड़ी ठांदे। पर भगवान ने है ना, जब बेशक माँ ना छोड़ी हो, पर इब दोबारा उल्टी दे दी मेरे ते। जब तू इन बातां ने माने है ना, तो एक बात और मानिए, इस घर में कोई किमे कही जाओ, तन्ने दिमाग पर कोई बात नहीं लेनी है, वो भी मेरे कह्या तै। कोशिश करूंगी मैं। कोशिश ना करनी, या बात पूरी करनी है। आज वादा कर, अक घर का कोई किमे कही जाओ, तेरी सेहत पर कोई असर नहीं होगा। माँ, सेहत पर तो असर ना होता, पर जितनी दुख तकलीफ आते तन्ने तो लिकड़ के आई ना, घा तो मेरे वे ना भरे थे। अरे कोई कहवे ना, तो पुरानी बात याद आ जाए। इनने के बेरा तेरी गेल्या के बीत रही है। ये जिस दिन बैठेंगे, तेरे तै बतलावेंगे, दुख सुख की बूझेंगे, उस दिन तो इनके घाव भरेंगे और तेरे भी भरेंगे। ये बेटी, इनकी बात भी गलत कोन्या। किसी के बालक ने न्यू ल्याणा, जिसका हमने बेरा ए कोन्या, तो देख, थोड़ा टाइम तो लाग्या करे समझण में। कोई बात नहीं माँ। अच्छा, देख, के बात लेकर बैठ गई, ये बात सारी आणा। अच्छा, तू जाकर ना, और एकदम बढ़िया ही कड़क सी चा प्या दे मन्ने, बस मैं इतना शानी भी आऊं। देख, वो बेचारी गां भी सांझ ने दूध देगी। ठीक सै, मैं चल। हाँ, बना ले, तेरे बाबू की भी बना लिए। ठीक है। मैं दे आऊंगी। बेचारी अच्छी तो घणी है, किसे करम फूट जाए होड़ बालकां के, हैं? इब न्यू कह दे हैं, किसी का बुरा करया होगा। अरे, इसने किसका बुरा कर दिया? अब तो पहले उम्र जा ली हो, जब तो आदमी न्यू सोचे, अक के बेरा किसके चोरी करी सै, किसी का छलावा करया सै, बताओ, उड़ बालक के बुरा कर देगा रे किसी का? पर देखो, सब नसीबां की बात हो है। चीनी चाय पत्ती किधर? के बात? मेरी रसोई का भित्ता तने पैरे क्यों कर रख्या? किस तै बूझ के आई तू? ओ भाभी, माँ खातर चाय अपनी गंदी जबान तै मन्ने भाभी मत ना बोले। तो और के बोलूं तमने? भाभी हो तो भाभी ही कहूंगी। तू रहण दे, सूधी छिपकली, मन्ने बेरा है तेरी चाल का। तू के चाल खेलण लाग रही है? पर तेरी बातां में सिर्फ माँ आ सके, ना कि मैं आऊंगी। मैं कोई चाल ना खेल रही भाभी, अर भला अपने परिवार के लिए मैं क्यों चाल खेलूंगी? तम मन्ने दिल तै अपनी माने हो, और मैं तो ना माँ की न्यू समझ ले जिंदगी भर की कर्जदार हूँ। अक उसने मेरे सर पे छात, पहरण ने कपड़ा, खाण ने रोटी दी, मैं थारे गेल गद्दारी क्यों करूंगी? तू तेरी बकवास बंद करेगी? और रही बात इस घर में आने की, के बात, और कोई घर ना मिला तने? यो ही घर दिख्या के? मैं तो मरणा चाह रही थी। तो मरी क्यां तै कोनी? शायद भगवान ने मेरे सांस और लिख राखे थे। भाभी, देख, मानूं हूँ, थारे खातर मुश्किल है मन्ने नू अपनाना, तम जानते भी तो कोनी। क्यों अपनावां तने? तू है कौन, कित की है, के लागे है? नू समझ लो, थारे घर में एक काम आली है। इतना मामी, ना चाहिए काम वाली, ठीक सै, मैं मेरा घर संभालने में एकली बहुत हूँ, सारा काम मैं करूँ हूँ। एक मौका तो दे दो मन्ने। क्यां का मौका दूं तने? यो मौका दूं, जितना जल्दी हो सके मेरे घर तै लिकड़ जा। मैं तने एक पल भी नहीं देखना चाहती। ठीक सै, इब चा बना ली। कती नहीं, या मेरी रसोई है और मेरी रसोई में मेरे सिवा कोई ना आ सकता। कोई बात नहीं। आगे नै चल। माँ खातर अदरक की तेज चाय बना दी। मैं बना दूंगी। आई हड़ चाल के ने। और सुणै के? कित चाल गी? हाँ। वो पैसे लिए, परसों ले आके दिए थे। सारे ले आऊं? हाँ। जल्दी लिया, के बात अलमारी नै पकड़ दी के? रुपये ना पाए। रुपये ना पाए? अलमारी में धरे थे मन्नै तो। तो घर तै रुपये कित जा थे? धर के ना भूल नहीं सकते। ना, ना, मन्नै कति अपने हाथां तै, अपनी आँख्यां तै देखे अर लत्यां के तले धरे थे। वो बाहर कित सै? बुला उन्हें। गुल्लू रे, हितेश। के बात होगी माँ? अलमारी में रुपये थे, कित गए? मन्नै तो ना बेरा माँ। तू याद कर, किते धर के भूल गी हो। मेरे तो सारी याद है, पर मेरे ते रुपये दे, मैं सीधे अलमारी में जाकर क्या झगड़ा? अलमारी खा गई। अरे। रुपये लिए हैं तन्नै? कौन से रुपये? अलमारी में धरे थे वह। मन्नै के बेरा अलमारी में रुपये धरे हैं। तू बकवास, बकवास मन्नै करे, तेरे लक्षण मन्नै पहले दिखे सैं जिसे सैं। बाबू, इनने क्यों कहने लग रहे हो? चोर तो अपने बीच में खड़ा है। या रही चोर, इसने काढे होंगे रुपये। किसी बात करे है तू? हैं? ये रुपये काढ के कित जागी? तो माँ, ये रुपये काढ के कित जाएंगे? अपने घर में चोरी थोड़ा ना करेंगे ये। मन्नै आँखां तै भी देखी थी या, मन्नै तो नू ना बताई, क्योंकि तम मेरी बात पर विश्वास तो करो कोनी। अच्छा, इब या बात सामी आगी, तो विश्वास ना करो। तो अगला नाटण लाग रहा जी, मैंने कोन्या लिए। तो इसने क्यों, क्यां में चाहिएंगे इसने रुपये? ना माँ, मन्नै तो बेरा भी कोन्या कि इस घर में रुपये कड़े धरे जा। और भला मैं अलमारी क्यों चेक करूंगी, मैं के लेण जाऊंगी अलमारी में? या ये नू थी, ठीक है, इसका तो पहले ये मकसद था, अक आड़ै आऊं, चोरी करूं, घर नै साफ करूं और चलती बनूं। फिर रुपये लेके चली गई, हैं? है क्यों डूब रहे हो? तो ये भाई इसका तो फिर अलमारी खा गी के रुपये गए कित तो? बाबू, मैंने ना लिए रुपये और मैंने कड़ै खर्चा करना, मैं बता के करूंगी रुपया का? तू रहण दे, शक्ल ते चोटी दिखे तू तो। ए, बात सुन, फालतू ब्लेम लगाने की जरूरत ना है, समझ गई? चोटी तो तू भी लगा है, तेरी शक्ल और ढाल की है। माँ, तू इस खातर मेरे की लड़ाई करेगी के? आज तन्ने या अच्छी लागे है? इसी बात ना कहवे ना, तो ही फायदे में रहेगी। बिना देखे किसे पे इल्जाम ना लगाना चाहिए। तन्ने देखी है के या? तो गलत के कहे है? यो कह लग रहा, मन्ने देखी। इसकी बात साची है, यो तो घणे साचे काम फिर तेरी बात साची है? हाँ, साची है। तो फिर के खा गया रुपया ने? मन्ने बालक देखे हैं, समझ गया? तो फिर रुपया ने के खा गया, बोले नू तो बता दे। बेरा है, रुपये कित सैं, समझ तो गया? ल्या दे ने फिर कित सैं तो। माँ। तू बता देगा को? माँ, पहले मेरी बात सुन ले। आज तन्ने घर क्यां विश्वास कोनी, और इस पे विश्वास होगा तन्ने? इसने कह दिया मन्ने कोन्या ठा, तन्ने इसकी बात मान ली और सारे झूठ बोल रहे के? या बात साची है। अक मन्ने आज ती अपने घर क्यां पे विश्वास कोन्या। विश्वास कोन्या ना, मेरी सुन, आज तो छोटा नुकसान हो, रोगी माथा में हाथ मार के एक दिन। हाँ, तो कोई बात कोनी, और तेरे नुकसान की भी भरपाई करवा दूंगी, ठीक सै? मेरे ससुराल पे उदिरान, तू के मानना है किसे की? अपना हाली चलानी छे ना, जिस दिन मोटा गमछा निकल जाएगा, उस दिन आप मेरा पाट जाएगा तने। ठीक सै। ठीक सै। मैं अपने घर क्यां ती कह दूंगी, मेरा भाई दे जाएगा रुपये, ठीक सै? हाँ, घरे ने टाटा बिरला सैं सुसरे, वो दे देंगे। गाल ना बक्के। गाल ना बक्के। मैंने वो मेरे भैया ती गाल ना बक्के। तो और सुना रही हूँ तै। सवाल ही दियो तै। अपनी औलाद तै काबू में करी कोना जानती। हाँ, तू बड़ी काबू में सै। ए सुसरा, योरा न, वो जैसा आप अपने लखन देखती कोने। छोरी पे इल्जाम ना लगा दिए। चाल जा भीतर ने, देखी ना छोरी की लाडली। तेरे छोरे की करतूत सै। हाँ, तन्ने छोरे दिखे, अपने लखन कोना देखती। करे सै बात यार, छोरे के लखन ठीक कोना मेरे के, तेरे लखन ठीक सै। रहण दे बाबू, माँ की आँखां पट्टी बंध रही सै, कहण का के मैं फायदा ना है। मैं तो जड़े भी जाऊं, उड़े किस्मत एक हाथ आगे चाले। पहले नू सोचा करदी, भगवान ने माँ बाप ठाए, तो बेरा नी कौन से कर्मां के मेरे ते फल दे, लेकिन पाछे उनमें कमी काढ़ी गई। कितने कितने सासराले गलत है, पर इब इब आड़े भी वे काम आण लगे, वे झूठे नाम। कई कई बै तो ऐसा लगे है, मैं जिंदा ही क्यों हूँ, क्यों जी रही हूँ इस धरती पे? एक बोझ तै सिवा किमे कोन्या। के लोभ है मेरा जो मन्ने जीण पे मजबूर कर रहा है? जीणा तो वे लोग चाह्या करें जिनकी जिंदगी खूबसूरत होवे। मेरी तो कलंकित हो रही है अर फिर भी ना मरा जा रहा। भगवान जाणे कितना और भुगतणा। जिस बालक के माँ बाप मर जाए ना, खासकर छोरी, तो वे भी गेल ठा लेणी चाहिए। आड़े कुछ नहीं बचता उनके नाम का, दुख तकलीफ तै सिवा। वो तो छोरी के दो घर दिए, एक मायका, एक सासरा। अर भीड़ पड़ी पे कौण सा घर उसका ना होता। अगर सासरे में इज्जत है तो वा लाख की, अर ना तो खाक की। बिना आदमी के साथ लुगाई की कोई इज्जत कोन्या। कल ना टेम ते भेज दें, ठीक हो जाए, नहीं के डले बने जाए ना। ले भाई, मन्ने दे अकल, मैं मिला दूं छाने। ले अकल तो मिला दे, पर नू ना सोचिए माँ की ढाल मैं भी तेरी आंटां में आ गया। घर में रह सै, टूक खा है, काम तो करना पड़ेगा। कोई बात ना भाई, थारी समझ है, तम मन्ने अपना मानो ना मानो। हाय बेशरम, के बात? इस घर में आई थी तो ठीक था, मेरे पति पे भी डोरे गेरण लागी तू, मेरा घर उजाड़ेगी तू। किसी बात करे भाभी, पागल तो ना हो गई है? अच्छा, मैं किसी बात करूँ? और गलती के? ने गलती ना मानती तू। अरे क्या की गलती, किसे ओछे नाम लावे तू? के बात करूँ इससे? मन्ने के करे, आप पे आई थी या मेरे तो रे, नू लीला माँ मिला दूंगी खड़े, मान ले मिला दे तो फिर। मन्ने तो बेरा था, शुरू दिन का बेरा था मन्ने तो। तू मन्ने देख कर राजी ना इस घर में। क्या हो गया? पागल हो रही के भाभी? देखी माँ, किसी बावली बावली बात करे। मेरे तक है बोले, तू तो इस गली नैन में टक्के कर, मैं केड़ा करूँ या खुद मेरे चेप हो बता। अरे भाई, मन्ने क्या कही तेरे ते? माँ तो अड़क देखी, देखे, वाह, तेरा गवाही का है, इतनू का थिला जी मैं भेज दूंगी खड़े। थम रहन दो, मैं बताऊंगी माँ ने के बात है। माँ, कितनी बार उड़े खड़ी खड़ी देखण लाग रही हूँ, बिना काम ने, कदे किमे बात, कदे किमे बात, डोरे गेरण लाग रही इनके ऊपर है। शालू, के है यो? ना माँ, इसी कोई बात कोन्या। तम जमा गलत सोचो। क्यां तै झूठ बोला रे? मैंने तो भाई तो ऊपर कदे सोची भी नहीं, दिमाग में भी, बोलना तो बहुत बड़ी चीज होगी। माँ, इब ये डोंडरी खिंडाण लाग रही है। अर एक बात और, इस घर में रह थी, वो बर्दाश्त था मेरा। इसने घर में चोरी करी, वो ही बर्दाश्त था। लेकिन माँ, आज ये मेरा घर उजाड़न पै आगी, इब मैं बर्दाश्त ना करूं। जै या इस घर में रह गई ना, तो मैं इस घर में रहूं कोनी। चलो, बैग पैक करांगे, कोन रहना आड़े। राख लिया माँ इसने ही। माँ, मैं सच्ची कह रही हूँ, कदे मन में मैल ना आया मेरे। मैंने तो हर रिश्ता मन तै निभाया। अरे मैं अपने भाई खातर इसी सोच रखूंगी, तू आ फिर मेरे पे। शालू, घर में चोरी हुई है ना, मन्ने तेरा साथ दिया, इन सारयां ने तेरे ऊपर इल्जाम लगाए, मैं हमेशा तेरे कन खड़ी रही, पर आज जो तने या बात करी है ना, इसमें मैं तेरा साथ नहीं दे पाऊंगी, क्योंकि बात इब इस घर पर आ गई। तन्ने भी नू लागे माँ तेरी बेटी गलत है, तन्ने नू लागे कि चोरी मन्ने करी थी। मैं सिर्फ एक बात कहूँ, जे इन आदतां ने सुधारे तो ठीक सै, ना तो फिर मेरी आस छोड़ दिए। आदत कौन सी सुधारूं मैं? शायद मेरी गलती थी। अरे जब मैं अपना खुद का परिवार ने ना अपनाई, इतनी फूटी किस्मत लेके पैदा हुई थी, मैं किसी दूसरे तै क्यूकर आस लाऊं बेटी? अरे मैं भूल गई थी, लुगाई जात का झाड़ झाड़ बैरी हो, जो उसका आदमी उसका गेल ना हो तो। चोरी चारी सारे तो मैल हो गए मेरे में। पर शालू, तू भी तो अपने स्वार्थ में पड़ी है ना आड़े। अरे मरण लिकड़ी थी, मर जाती, कम ते कम या भगवान जैसी लुगाई, इसके घर में तो राड़ ना होती ना, इसके बालक तो इसते दूर ना चालते ना। वो तो क्या, मन्ने चला जाना चाहिए इस घर ते। देख लिया, सारी ओट ली थी। समझाया ना कर दे माँ तन्ने। बात समझ में ना आई ना भाई। कोई ना बाबू, ये भी समझ में आगी, वा भी किसी से है। हाँ। के न्यू समझ में आई है? इतना बड़ा फैसला सुनाया था, घर छोड़ के जावां, जिब समझ में आई माँ के, ये माँ के इबे समझ में ना आवर। किमे बात कोनी, समझ में आगी ना, घर अपना सही है ना, बस और के चाहिए अभी ना। अरे बच गए तो। हितेश? हितेश? क्या हो गया रे हितेश? इसका एक्सीडेंट हो गया था। एक्सीडेंट हो गया? बैठा इन्हें खाट पे, बैठा, बैठा। बैठ। बैठा माँ। तो मैं तो रोड पे जाऊँ थी ना, उड़े कोई साधन टक्कर मार के जा लिया था, खूनम खून था। रहन दे खप्पर भरणी, मन्ने माना तेरा ही कोई आशिक होगा, कह दी होगी, मैं तो काट दी करता है, मार साल्या का टक्कर है, कर दे खत्म सबने। अरे डट जा, शांति कर ले, एक बार पूछ तो ले बात क्या हुई सै। तू चाहवे के, नू बता दे ना, इस घर का नाश करने पे तुली तू। बेटा, तू बता के बात हुई है? माँ, ये भी तो चुप हो जाएगी एक बार। डट जा भाई, तो पूछ लेने दे। के बात हुई है? किमे बात कोनी माँ, कर्मा का फल मिला है। कर्मा का फल? किसे की आत्मा दुखावांगे तो उसकी गाल तो देवेगी। अरे भाभी ने किसकी आत्मा दुखा दी भाई? अभी तो किसी का बुरा करके कोन चालदे। भाई तन्ने बेरा मैं किसकी बात करूँ हूँ? मेरा अरे पहली बुझाओ किमे, बताओ भी के। ठीक सै, मैं चल। रुक जा बेबे, तू ना जावे इस घर तै, तो हम जावांगे। जो ये बोलण लाग रहा है। पहली माँ पकड़ लाई थी इसने, इब तू डांट ले इसने। डट जागा। बोलण देगा। समझ में कोनी आ रही बात है। बड्डा सै ना तो अपनी औकात में रह। मेरे तो आगी समझ में, क्योंकि मेरे ठोकर लगी है, तेरे ना लगी है इबे। ठोकर लगी है, मेरे समझ में आएगी, तेरे ना आई सै, किमे बताओ भी के। बाबू, जब मैं आड़े तै गया ना घर तै, हाँ। तो हम तीन बार प्लान बनाया था, अक उल्टे सीधे इल्जाम लगा के नरेश नै घर तै काढ देंगे। और इस मारी है ना, मेरा एक्सीडेंट होया, मन्ने बेरा है, वही बात पाओगी। किसी की आत्मा दुखानी अच्छी थोड़ी होवे है। तू यो घर में रोला माच्या है, यो इस बात पे माच्या है के? हाँ। और वा चोरी हुई थी वा? चोरी बाबू मन्ने करी थी। अरे सत्यानाशी। मन्ने बेरा था अक या किते तै कसूर ना कर सकती, पर मेरी बात पर भरोसा तो ना करया किसी ने। आखिर में मेरे मुंह तै न्यू कहवाए दी। अक ठीक सै बेटी, जो तू अपने आप ना सुधारे तो तेरी मर्जी। अरे थमने तो पाप करे करे, गेल्यां हम भी डाल दिए इस पाप में। हितेश, तन्ने या बात म्हारे तै भी ना बताई। बाबू, हमने तो यो प्लान ज्यादा बनाया था, क्योंकि माँ के आँखां बंध रही थी पट्टी। भाई, किमे राह घाट काढ ले उसका, नहीं नुए चोरी बढ़दी रही ना, यो घर साफ सै। अरे भिखारी की ढाल रोड पे बैठना पड़ा कटोरा लेके। भाई, या बात माँ ने कौन समझावे, लेकिन ये जिस दिन तै आई है ना, मेरा तो किमे चाल नहीं रहा भाई, धंधा जमा ठप बैठा है। उसका पैर शुभ कोनी, थमने बेरा है, रोज की वही कलेश, कदे किमे बात, कदे किमे बात। ऊपर तै मेरे देखिए एडमिशन होने लगा था अच्छा भला, वो भी रुक्या खड़ा है। इसा ही शुभ पैर हो और अगले राख ले रे, ताड़ दी उड़े तै जाते ताड़ी दी। इसे लखण पाऊंगे उड़े भी इसके। बता। अरे भाई, माँ का यो ही स्वभाव है, ठीक है, जमा उड़े टोटा जांदा हो ना, तो आनू बुलाओगी, "आजा, आजा, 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 म्हारा घर ना आजा।" पकड़ के ले आओगी उसने, वो काम कर दिया, इन्हें ले आई से पकड़ के ना कितना। मैं तो इतनी राजी हो रही थी कि ले, इब कॉलेज में एडमिशन हो जाएगा और कॉलेज में जाऊंगी। और जब तक या आई है ना, मन्ने तो 1% भी आस ना लागती। आएगी कॉलेज में, बन जाए एमबीबीएस डॉक्टर तू। तो इन बातां ने छोड़, इब के करना है वो बताओगे? भाई। इब भी बस की कोन थारे, मैं बताऊं? हाँ, बताओ, थम बता दो, जो कहोगे वो ही कर लेंगे हम तो। तू बता दे भाई, तन्ने बेरा तो हमेशा। ऊँट उटणी आएगी, अकल सै भी कोनी। एक काम कर लो, चोरी का तो देख इसने करी है, वो तो इल्जाम सच्चा है इसका। तम बढ़िया है, कोई सुथरा भारे नाम ला दो इस पे, ताकि माँ का भी समझ में आ जा और इसने काढ दे घर तै। समझी नहीं मैं किमे। भाई का समझ में आ गई भाभी, पूछ लिए भाई तै। ठीक सै, थम समझा दो मन्ने तो, इसकी बात मेरे पल्ले ना पड़या करे। घणा शातिर दिमाग सै इसका, मुंह बाहर ना रहंदा है कुत्ता। ठीक सै, तम यो काम करी पाइयो, इतना मैं और प्लान की साजिश रचूं। और प्लान की जरूरत पड़ेगी नहीं, बात तो इसी बताएगा तू तो। ये मन्ने बता दोगे? जुकर जुकर कहूँ ना, बस उतना ही कर तू। नू तो माँ इसने घर तै लिकड़न कोन दे रे। या तो हमने सोची कोई ना कोई बड़ा इल्जाम लगाणा पड़ेगा इसके ऊपर। अरे, बहन भाई का रिश्ता भी ना बख्शा, उस पे भी कलंक ला दिया। तो तेरी जीभ नहीं दुखी? माँ। अगर मैं के बात कहण लग, तू तो चुप रह, तेरे तै तो मैं बात ना करती, क्योंकि जब मेरा ए खून में ए खोट सै, तू तो बिराणी जाई है, हैं? अरे मेरे बालक मन्ने ना समझते, तो और कौन समझेगा? माँ, मामे नू लाग्या करता कि या इस के मन्ने लाग्या करता, तन्ने न्यू लाग्या करता, कदे या छोरी आड़े रहवै, अर इसका ब्याह भी करणा पड़ ज्या, अर खर्चा हो ज्या, अर क्यों बिराणा गू घर में राख्या, अर या तेरे बाप को हो रही थी, ठीक है? अर यो तो अपनी करनी की सजा भुगतण लाग रहा है। इसकी तो इब्बे आगे आगी। क्या कर बेटा, भगवान का घरां देर है, अंधेर कोनी। अर जो तम न्यू कहो थे ना, अक इसने क्यों ले आई, क्यों ले आई, या भी दुखी थी, इसने सहारे की जरूरत थी। अर थारे घर में ऐसा कुछ ना लिया इसने, जिससे तमने नाड़ नीची करनी पड़े। हाँ, मेरी गलती होगी, मैं थारे तै बिना बूझे ले आई, पर इब एक बात बताऊं, इन्हें छोड़ के भी मैं आऊंगी, ना, अगर मैं ले आई हूं तो। बेटा, जो म्हारे पे गलती हुई, उसकी हम माफी मांगां। फिर आज ताईं हमने कदे तेरे तै नू नहीं पूछी, अक तेरे साथ होया के, कम तै कम म्हारे तै बता तो दे, अक तेरे साथ यो होया, तू नू मरण जा थी। हो सके है जो हमने पाप करया है, उसका किमें प्रायश्चित हो जाए। के बताऊं बाबू, बिना माँ बाप की बेटी थी। चाचा चाची ने घर और जमीन लेण खातर ब्याह का अपना फर्ज निभा दिया अर इसे घर में ब्याह दी, जिन्ने बहू की कोई कदर ही कोना थी। अर कदर होवे भी क्यूकर, पीहर के नाम पे तो न भाई था, न बाप था, न माँ। सासू ने अपनी मर्जी कर ली, धणी ने अपनी। वे तो खुले खेले, हर रोज किमें बोलती तो मारते, करती काम तो मारते, ना करती तो मारते। उस दिन हार के मरण लिकड़ी थी। मखा आगे पीछे कोई कोना रोवणिया, दुख तकलीफ पूछणिया। इस तै आच्छी तो खुद ने खत्म कर लूं, वो भी रोज मरणे लाग रही हूँ। अर देखे ने किस्मत ने किसा आगा आया, मरण लिकड़ी तो मरण भी ना पाई। उड़े या माँ मिल गई, इसने बचा ली मैं। अर फिर अपने घरां ले आई बेटी बना के। जब नू सोची थी मन्ने नया परिवार मिल गया, नई जिंदगी मिलेगी, पर गलत थी मैं बाबू। जिसकी किस्मत खराब हो, चाहे परिवार कितने बदल जियो, साल कितने बदल जियो, उसके दुख ना बदले, बढ़ते जांगे वे टेम के गेल। अर वाए मेरे में बनी। बस बेटा, इब घणे दिन रो ली तू, जो तेरे दुख के दिन थे ना, वो दूर गए। अर रही तेरे सासरिया की बात, के तो वो राजी तो ले जाएंगे, और ना तो उनके वो हाल करूंगा, अक वो याद रखेंगे, उन म्हारी बेटी दुखी करी है। मैं बताऊंगा। अर थम सुन लो रे, आज तै या थारी भाण सै, उरे रहवेगी या। और रही इसका सासरिया की बात, वो ले जा सै तो ठीक, ना दोबारा कन्यादान मैं करूंगा इसका। सुन गी सै? चिंता ना करो बाबू। मेरा बाबू वापस आ गया माँ। भगवान ने तुम्हारे तो भावना दी। और इन्हें भी बेटा अनभोळा में नू कर दिया। आजकल अनजान आदमी ने राख तो ले हैं लोग घर ने, लेकिन जो ये वारदात हो है, इसकी मारी थोड़े डर जाए। लेकिन लोग नू कोनी समझते। अगर किसी की सच मजबूरी होगी, आदमी का मरना इतना आसान कोना बेटा। आदमी मरण भी जी चाले है, जी उसके सिर पर पानी जा ले, उसके सारे रास्ते बंद हो जाए। बाबू, जब तन्ने लाड ते मेरे सिर पर हाथ धर के नू कह दी ना, अक बाप हूँ तेरा, इब कोई बोल के दिखाइयो, मैं देखूंगा। मैं तो इनकी सारी गलती उसे टाइम भूल ली थी। इब तो ये मेरा परिवार है। हाँ शालू, अर तू मन्ने भाभी भाभी कहा करती ना, आज तो सच्ची में तू मन्ने भाभी कह सके है। और तू मेरी प्यारी सी एक ननद है। बस, ये मिल गया ना पूरा परिवार। मन्ने कही थी ना तेरे तै, अक एक दिन इसा आओगा। एक चीज और मांगू। हाँ भाई। उन सासरिया का हवाला ना करनिया, बस दरिंदे हैं। इस खातर बढ़िया छोरा टोहना है। और मैं टोहूंगा मेरी बेबे खातर बढ़िया छोरा, जो नौकरी लाग रहा हो, काम धंधा उसका बढ़िया हो। भाई, देखो, आगे मर्जी थारी चालेगी, पर मैं तो बाबू या कहूँ, छोरी है ना, एक बे ब्याही जाया करे। अर तंग भी मन्ने ज्यादा करे थे, क्योंकि है ना, मेरे पीहर की दाब कोना थी। अर इब तो हो ना तम सब। चिंता ना करे, तन्ने उड़े घाल लांगे। इब तेरा भरया पूरा पीहर सै।